ते घ्यो बी पा दे, खंड पाई दे मिगी। मेरे औनगे परौह्ने, घर मेरे औनगे परौह्ने। ओ घर बाणिया वे मेरे औनगे परौह्ने। ओ भागां वाली दे घर संत परौह्ने। ओ कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। ओ भागां वाली दे घर संत परौह्ने। ओ कर्मां आखदे, थोड़े जे चौल, थोड़ी जेही खंड, थोड़ा जेहा घ्यो दुआरा लेइयै आई, शरीर बंदे रक्खियै, ते बाणिये तेरा राती वचन पूरा करना। घर आई, अग्गे भगवान बैठे दे, मुरली आह्ला संत बनियै आए दा। संते दी खातर शरीर बंदे रक्खी आई, चोरी चोरी आई संते कोलू, ते संते गी पता नहीं लग्गे कि एह्दे घर कक्ख नहीं ऐ। ते कन्नै कन्नै मिट्ठा भत्त बना दी, ते कन्नै कन्नै राम राम गा दी। खुश बड़ी कि मेरे संत आए, बड़ी खुश। लोई ओकड़ी लोई गै नहीं रेही दी, रंग चढ़ी गेआ आह्ले दा। ते केह् आखदी, घर दी संत भगवान होंदे, मी सुच्ची रुट्टी बनानी ऐ, पैह्ले संतें गी भोग लाना। बाह्रा आई, सौदा लेइयै, पैह्ले न्हाती, न्हाइयै ते गिद्दी बन्नी। गिद्दी जानदे ओ नी? पैह्ले माता होंदियां हां, इक चादर होंदी ही, ओह् सिर्फ रुट्टी बनाने लेई होंदी ही। उस चादरा कन्नै सिर्फ रुट्टी बनानी। गिद्दी बन्नी लैनी, रुट्टी बनानी। ओह् चादर गै रुट्टी लेई होंदी, सुच्ची, साफ सुथरी। सुच्ची रुट्टी खाओ ते मन सुच्चा होंदा। बजारू रुट्टी खाओ ते मन बजारू बनी जंदा। बाह्रा सौदा लेइयै आई ते केह् करदी? ओह् न्हाई धोइयै माता लोई, अज्ज लग्गी रसोई। बेड़े संत ने बठाए। न्हाई धोइयै माता लोई, अज्ज लग्गी रसोई, ते मिट्ठा भोजन बनाया लोइये नी, तेरे संत परौह्ने आए लोइये नी। तेरे संत परौह्ने। ओ आए लोइये नी। तेरे संत परौह्ने। ओ भागां वाली दे घर संत परौह्ने। ओ कर्मां वाली दे घर संत परौह्ने। ओ माता लोई दे घर संत परौह्ने। श्री राधे, जय हो, हरि बोल, हरि बोल। भगवान बेड़े बैठे दे, अर्जुन गी ते उद्धव गी आखा दे, संत भगवान आखा दे, "हानी ओह् बेचारी दे घर खाने गी कक्ख निं। सवेरे दी अंदर सप्पियै बैठी दी, सपने पौंदा भाई। जिसलै पल्ले कक्ख निं होवे ते सपने पौंदा। गरीबी बंदे गी बिचले बाड़ी दिंदी। सच्च निं तुसें आखा, गरीबी बंदे गी अग्गें निं होन दिंदी।" भगवान आखा दे, "सप्पिये दी अंदर निं ओह् खाने गी कक्ख बी। अज्ज दिक्खने आं कुत्थूं खलांदी ऐ। चलो अंदर झांकी मारचै, भला केह् ऐ करा दी। रसोई झांकी मारचै।" भगवान कन्नै कन्नै परीक्षा लै दे ते कन्नै कन्नै गरीबनी गी खट्टा दे बी ऐ। अर्जुन गी आखा दे, "चलो हां अंदर दिखचै केह् ऐ करा दी।" ते जिसलै अंदर झांकी मारी ना भगवान ने रसोई, ते अग्गें ओह् रुट्टी बनाइयै ते थालियें च पा दी ही, मिट्ठा भत्त। ते अर्जुन गी ते उद्धव गी ओह् सप्पन पदार्थ लब्भन लगी पे। केई किस्में दे पदार्थ लब्भन लगी पे। इक पासे परीक्षा बी लै दे, इक पासे खट्टा दे। अर्जुन आखा दे, "भगवान, तुस आखा दे ओ गरीबनी ऐ, मी ते इक साल स्वर्गा च रेही आया, इ'यै लेई रुट्टी दी वासना ते स्वर्ग बिच बी नहीं ऐ, जेह्ड़ी इन्न रुट्टी बनाई।" ते केह् आखा दे? संतां ने जदों झांकी अंदर मारी, संतां ने जदों झांकी अंदर मारी, ते मिट्ठा भोजन बनाया लोइये नी तेरे संत परौह्ने। आए लोइये नी तेरे संत परौह्ने। ओ आए लोइये नी तेरे संत परौह्ने। ओ आए लोइये नी तेरे संत परौह्ने। ओ भागां वाली दे घर संत परौह्ने। ओ कर्मां वाली दे घर संत परौह्ने। ओ माता लोई दे घर संत परौह्ने। हरी बोल। महाराज जी, जिसलै रुट्टी बनी ते संत बेह्ड़े बैठे दे हे। माता लोई खुशी दे विच समाई दी, मेरे घर संत भगवान आए, ते आए दा गै सच्चे भगवान। संत दुनिया च इक रौनक होंदे महाराज, जिद्धरे जिद्धरे लंघदे जंदे रौनकां लांदे न। कैह्ली कि उं'दे अंग संग बंसी आह्ला होंदा। आखदे उस्सै समें जिसलै रुट्टी बनी गेई ते बेह्ड़े संत बैठे दे, भगवान हत्थ जोड़ियै संतें अग्गें खड़ोई जंदी ऐ। केह् आखदी? "ओए आओ बे संतो, भोजन कर लो।" जिंद गैह्ने रक्खी आई दी ऐ, परवाह कोई, परवाह कोई। खुशी दे विच केह् आखदी? "ओए आओ बे संतो, भोजन कर लो, अज खुशी विच लोई समाई बाणियां वे मेरे संत परौह्ने।" आए बाणियां वे मेरे संत परौह्ने। आए बाणियां वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। संतें गी पाई पाई देआ दी, रुट्टी पाई पाई देआ दी ते बड़ी खुश होआ दी। जिसलै संतें रुट्टी खाद्धी ना, ते बंसी आह्ला आए दा, आपूं आए दा होऐ। ओ खाई पिए संतां जदों सीस ज दित्ती, खाई पिए संतां जदों सीस ज दित्ती, तेरी पत रखे रघुराई लोइये नी तेरे संत परौह्ने। आए लोइये नी तेरे संत परौह्ने। ओ आए लोइये नी तेरे संत परौह्ने। ओ आए लोइये नी तेरे संत परौह्ने। ओ भागां वाली दे घर संत परौह्ने। ओ कर्मां वाली दे घर संत परौह्ने। ओ माता लोई दे घर संत परौह्ने। इस्सै कलयुग दी गल्ल ऐ, कोई मते चिरा दी गल्ल नेईं। दिक्खो, लोई कैसी जनानी ही। महाराज जी, जिसलै खलाई रुट्टी ते संत आशीर्वाद देइयै आखन लगे, "चिंता निं करेआं, तेरी पत्त आपे भगवान रखन।" ते है गै भगवान अस। रुट्टी खलाई बैठी, जिंद गैह्ने रक्खी आई दी। केह् होआ महाराज जी? आखदे उस्सै समें जिसलै संत टुरी गे, तरकालां पेइयां ते कबीर आए, सौदा बेचियै, कपड़ा बेचियै, ते अग्गें लोई अंदर बाहर, अंदर बाहर फराटियां मारा दी, खुशी दे बिच समाई दी कि मेरे घर संत भगवान आए दे। चाऽ चढ़े दा। इन्ने धड़ी लोई ने एह् गल्ल आखी, लोई ने कबीर दे पैरें हत्थ लाया। संत कबीर आखदे, "लोई, अज्ज बड़ी खुश आं, केह् गल्ल?" आखन लगी, "महाराज, साढ़े घर संत भगवान आए दे, साढ़े घर संत भगवान आए दे हे।" ते कबीर आखन लगा, "भुक्खे गे होने।" पता जेह्ड़ा कबीर ने लेआना उ'ऐ प्रसाद बनना, दुआर कोई दिंदा नहीं। गरीबा गी कु'न देआ दुआर, महाराज जी? आखन लगा, "भुक्खे गे होने।" आखन लगी, "मैं भुक्खे नहीं जान दित्ते।" उन्नै आखेआ, "तूं कुत्थूं खलाई रुट्टी?" जिसलै आखेआ ना, "कुत्थूं खलाई?" ते महाराज, लोई दी अक्खियें चों अत्थरू बगी गे, पानी बगी गेआ, छम छम अत्थरू डिग्गन लगी पे। चुप होई गेई, गला बंद होई गेआ। कबीर आखा दा, "की रोआ दे? संत आए दे ते तू की रोआ दी?" आखन लगी, "महाराज, संतें गी मी रुट्टी खलाई ऐ, पर मी अपना आप बंदे रक्खी आई। मी बाणिया कन्नै वचन करी आई दी आं कि राती मी तेरा वचन पूरा करङ, पर मी संत भुक्खे नहीं जान दित्ते।" जिसलै इन्नी गल्ल लोई ने आखी ते कबीर भी रोई पेआ। कबीर दी अक्खियें चों भी अत्थरू बगी गे। आखन लगा, "ओ भगवान, अग्गें दुनिया ताने मारदी ऐ, अग्गें दुनिया ताने मारदी ऐ। लोकें आखना, बड़ा राम राम जपदा हा, घर आह्ली बेची आया। भगवान, इन्नी गरीबी देई ओड़ी ऐ कि मैं संतें गी रुट्टी भी नहीं खलाई सकदा। हून मेरा कक्ख नहीं हो जाना, कलंक तुगी लग्गना ई।" कबीर आखा दा, "मेरा कुछ नहीं हो जाना, कलंक तुगी लग्गना ई।" क्योंकि लोकें आखना, "राम राम जपदा हा, जनानी बेची आया।" न्हेरा पेई गेआ। लोई गी चिंता बनी गेई कि मैं बाणिया कन्नै वचन करी आई दी आं, पर मूसलाधार बरखा पवा दी, गलियें चिक्कड़ गोडे गोडे, बरखा पवा दी, काली न्हेरी रात, दूए म्हल्ले जाना हा। लोई उद्धर उद्धर फिरा दी कि मैं बचने दा झूठी होई गेई। ते लोई केह् आखा दी ऐ बाणिया गी अपने घरा गै? "ओ नीर पेआ बरसे बाणिया।" नीर होंदा मींह्, मींह् पवा दा। "मींह् पेआ बरसे बाणिया, ते बदल पेआ गरजे। अज्ज बचने दा झूठी होई बाणिया वे, मेरे संत परौह्ने आए बाणिया वे, मेरे संत परौह्ने। ओ आए बाणिया वे, मेरे संत परौह्ने। ओ भागां वाली दे घर संत परौह्ने। ओ कर्मां वाली दे घर संत परौह्ने। ओ माता लोई दे घर संत परौह्ने। ओ कर्मां वाली दे घर संत परौह्ने। अद्धी रात 12 बजे दे, काली न्हेरी रात, बदल गरजा दा, मींह् पवा दा, लोई अंदर बाहर फिरा दी, ते कि'यां जां बाणिया कोल? वचन करी आई दी आं। वचन कन्नै जंदा, शरीर कन्नै नहीं जंदा। कबीर ने आखेआ, "लोई, केह् गल्ल ऐ?" आखन लगी, "महाराज, मैं बचने दा झूठी होई जंदी।" उन्नै आखेआ, "तुगी मैं बचने दा झूठी नहीं होन देंगी। बेही जा मेरे कनाड़े, तुगी बाणिया दे घर छोड़ी आ।" देखो, कबीर कैसे हे महाराज, ते लोई कैसी। संत कबीर ने लोई गी कनाड़े चाढ़ेआ, बरखा बड़ी लग्गी दी ही, बाणिया दे घर जाना हा। संत कबीर ने लोई गी कनाड़े चुक्की लेआ, गलियें चिक्कड़ हा। जि'यां घरा बाहर निकले ना, बरखा मींह पवा दा हा, उस्सै मौके बंसी आह्ला उप्पर सतली लेइयै आई गेआ। बंसी आह्ले ने सतली फड़ी लेई। बंसी आह्ले ने इ'यां सतली फड़ी लेई कि कुतै लोई ते कबीर उप्पर बरखा दी कणी निं पेई जाए। कन्नै भगवान, ते जेह्दे कन्नै भगवान, ओह्दा केह् बिगड़दा? आखदे, भगत कबीर जी ने चुक्केआ कनाड़े उसी लोई गी, चली पेआ बाणिया दे घरा गी। भगत कबीर जी ने चुक्केआ कनाड़े, ते प्रभु राम ने सतली लाई बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। कर्मा वाली दे घर संत परौह्ने। हरी बोल। कर्मे आह्ला घर ऐ जित्थै संत परौह्ने होन। परौह्ने ते सारे लोकें दे औंदे, पर जिन्नी मर्जी शैल रुट्टी बनाइयै खलागे ना, जंदे होई निंदेआ करदे जागे। पर धन्न ऐ संत परौह्ने, थुआड़े ग्रां च होई गेआ 5-6 दिन आए दे, किन्नियां मौजां बज्जी दियां। तुसें कुतै चु'ल्ल बी बालने दी जरूरत पेई? एह् संतें दी मौज ऐ महाराज जी। ऐ बने बनाई दी रुट्टी आवा दी ऐ, तुसें सिर्फ हत्था कन्नै मूंहा च पानी ऐ, इन्ना हारा कम्म ऐ, बाकी दिक्खो मौज। आखदे जि'यां कबीर लोई दे घरा दा, बाणिया दे घरा दा गी जा दा हा, भगवान ने उप्परा सतली फड़ी दी ही, कन्नै कन्नै बंसी आह्ला चली पेआ। जिसलै बाणिया दी ड्योढ़ी च पुज्जा ना कबीर, आखन लगा, "लोई जा तू घर निं, बाहर बौह्ना।" लोई गी बाणिया दे घर भेजेआ, इद्धर आह्ली ड्योढ़ी पर कबीर बेही गेआ ते इद्धर आह्ली ड्योढ़ी पर बंसी आह्ला बेही गेआ। इद्धर बंसी आह्ला बाहर बैठे दा, इद्धर कबीर बैठे दा, लोई गी आखा दे, "जा अंदर।" ते जेह्दे कन्नै मुरली आह्ला, ओह्दी कोई केह् बगाड़ी सकदा? बाहर भगवान बैठे दा। उस्सै समें भगत कबीर जी बाहर खड़ोते, भगत कबीर जी बाहर खड़ोते, ते लोई ने कुंडाठन, ओह्दा बाणिया दा, अद्धी राती लोई ने कुंडाठन काया बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। ओ आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। ओ भागां वाली दे घर संत परौह्ने। ओ कर्मा वाली दे घर संत परौह्ने। ओ माता लोई दे घर संत परौह्ने। हरि बोल। लोई ने कुंडा खड़काया, बाणिया फटोफट। बाणिया दे मैह्लां विच पुज्जी लोई, ओ बाणिया दे मैह्लां विच पुज्जी लोई, ते बाणिया सेज बसाई बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मा वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। लोई पुज्जी ते बी ही खुश नजर आवा दी। ओकड़ी लोई रेही नेईं कि नेईं जेह्ड़ी रंग चढ़े दा प्रभु दे रंग दा, जियां थुआड़े पर सारें पर रंग चढ़े दा। इस मौके तुस शहनशाह ओ, कोई चिंता नहीं थुआड़े लागे इस मौके। ते जिसलै सत्संग मुक्की जाना, घरें बड़ना, ते चिंता ने फिर तुसेंगी पलंगा पर सुट्टी लैना, बैड्डा पर। चिंता सत्संग च नहीं औंदी, पर जिसलै घरें बंदा पुजदा ते चिंता, कोई इद्धरा फोन आवा दा, टीका ला दा, कोई इद्धरा ला दा, फिर बंदा डिग्गी पौंदा बैड्डा पर। तो मैं तां सना दा हा, माता लोई दे चेहरे पर नूर चमका दा। जिसलै बाणियें दे मैह्लें च गेई, बाणियें ने जिसलै बल्ब जगाया, लाइट जगाई, ते लोई दा चेहरा खिड़े दा। बाणिया दिक्खा दा भई बाहर मूसलाधार बरखा, गोडे गोडे चिक्कड़ गलियें च, मींह बरसा दा, एह्दे बाल बी सुक्के, एह्दे कपड़े बी सुक्के, एह्दे पैर बी सुक्के। एड्डी दूरा आई, इन्नी बरखा ते सुक्क मसुक्की कि'यां आई एह्? बाणिया हैरान होई गेआ। कन्नै दिक्खा दा कि लोई दा चेहरा खिड़े दा, क्योंकि बंसी आह्ला बाहर बैठे दा हा। फिर डरने दी केह् लोड़ ऐ? ते बाणिया पुछदा फिर, केह् आखदा, "ओ बाल बी सुक्के लोइये, ते तेरे पैर बी सुक्के, तू आई कि'यां? पैर बी सुक्के, कपड़े बी सुक्के, बाल बी सुक्के, एड्डी दूर कि'यां सुक्क मसुक्की पुज्जी? सच्च दस्स, तेरे कौन परौह्ने आए दे?" ओ बाल बी सुक्के लोइये, ते तेरे पैर बी सुक्के, किस बिध सुक्की आई लोइये नी, तेरे कौन परौह्ने? दस लोइये नी, तेरे कौन परौह्ने? ओ दस लोइये नी, तेरे कौन परौह्ने? ओ दस लोइये नी, तेरे कौन परौह्ने? ओ बाबा वाली दे घर संत परौह्ने। ओ कर्मा वाली दे घर संत परौह्ने। ओ माता लोई दे घर संत परौह्ने। हरि बोल, जय हो। जिसलै बाणिया दिखदा ते तू सुक्क मसुक्की कि'यां आई एड्डी दूरा? बाल बी सुक्के, पैर बी सुक्के, कपड़े बी सुक्के, कि'यां आई? ते लोई केह् आखदी, "बाणिया, सिर मेरा कि'यां सुक्का ते पैर कि'यां सुक्के न?" सिर मेरा इस करियै सुक्का ऐ, ओ मेरे पति जी ने चुक्केआ कनाड़े, मेरे पति ने कनाड़े चुक्कियै लेआंदा ते पैरें दा सुक्की आं। ते सिरा दा सुक्की कि'यां? राम ने उप्पर सतली फड़ी दी। केह् आखा दी? ओ मेरे पति जी ने चुक्केआ कनाड़े, ते प्रभु राम ने सतली लाई बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। बागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मा वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। जिसलै आखेआ ना, मैं पैरें दा सुक्की इस करियै कि मेरे घर आह्ले ने मिगी चुक्के दा हा, ते सिरा सुक्की इस करियै कि बंसी आह्ले ने सतली फड़ी दी ही। अगली बारी सतवाह् करागे ओ ते मंदरा गी तुसें खु'ल्ला करने पौना, थोह्ड़ी जिहियां कंधां बाहर खिच्ची लैएओ। मैं सना दा हा, बड़ी शैल कथा ऐ। दिक्खो लोई केह् आखा दी। अज्ज थोह्ड़ा जेहा असर होआ, जेह्ड़ा में कल आखे दा ना, सन्ने टब्बरी धाम खान आएओ। अज्ज मेरी गल्ल मन्नी ऐ तुसें कोई। अग्गें ते इक इक दो दो जना आंदे हे, अज्ज मेरा ख्याल ऐ तुसें रिश्तेदारें गी टैलीफोन कीते। गल्ल चेता आई गेई कोई। बाणिया अक्ख लगा, कुत्थै ऐ तेरा पति ते कुत्थै ऐ बंसी आह्ला? आखन लगी, "ओह् तेरी ड्योढ़ी दे बाह्र बैठे दे।" महाराज जी सोचन लगा, झूठ ऐ मारा दी। जिसलै बाणिया ने दरवाजा खोलेआ ना, ते इद्धर कबीर बैठे दा ते इद्धर मुरली आह्ला बैठे दा। बाणिया दी ड्योढ़ी, लोई दे कन्नै चला दा रब्ब। कि'यै लेई संत सेवा करदी होग फिर ओह्। जिसलै बाणिया ने दिक्खेआ कबीर गी ते बंसी आह्ले गी, वापस आया। एह् जेह्ड़ी कंधा कन्नै लैन लग्गी दी ना, एह् सारे लक्क पीड़ा आह्ले न। समझी लैना, जेह्ड़े कंधा कन्नै, कौलें कन्नै ढासना लाइयै बैठे दे न, एह् बेचारे तंदरुस्त न, इ'नेंगी कोई बमारी निं ऐ। एह् पैह्ले आई जंदे न कि असें कंध मल्लनी ऐ। ते में सना दा हा, इक जगह में हून सतवाह करा दा हा, उस्सै समें केह् होआ महाराज जी, बाणिया दे मना चों पाप खत्म होई गेआ। जिसलै बंसी आह्ले दे दर्शन कीते, कबीर दे दर्शन कीते, ते बाणिया डरी गेआ, दौड़दा अंदर आया, सिरा परा पग्ग तुआरदा, ते माता लोई दे पैरें